तो हेलो गाइज, क्वेश्चन बानी जा रहा सबे। और अभी हमनी के देख सकत बन जा कि अपना हाईवे पे बनी जा। तो हमनी के आज जा तनी जा वीर कुंवर सिंह हाल्ट न सही बनू। वीर कुंवर सिंह हाल्ट हमनी के जा तनी जा और ओइजा से हमनी के आज कंटेंट के शूट बा। और कंटेंट अपन रहुआ के ओइजा हमनी के जाई के बताइल जी बढ़िया से कि कंटेंट का बा, काहे कि एजा थोड़ा सा हवा भी चल रहा बा तो आवाज क्लियर ना आई। और वीर कुंवर सिंह के पब्लिक के नमस्ते नमस्कार। और भाई कहाँ बोल दिल वालो कहाँ जाते नहीं जा और बता दिल भैया कहाँ बता वालो वीर कुंवर सिंह हाट। बाबू वीर कुंवर सिंह हाल्ट यो नीचे तो नहीं और साथ पढ़ो लो बाबू वीर कुंवर सिंह हाल्ट काहे पड़ल एजा के नाम बताओ। वीर कुंवर सिंह पड़ल बा बाबू वीर कुंवर से और का बस बुझाता तो नहीं बुझात नाम है बा हम ढेर मत पूछे लो। अच्छा ढेर नहीं के पता का ढेर बताए तो हम पैसा ना लेना ये तेरे फ्री में बताती फ्री में चाहता लो सब खाली पब्लिक से खाली पैसे के जब देखो तो पब्लिक से खाली पैसे के बात बतियाओ थोड़ा फ्री में कोनो काम कर लायक बा। ई कौन गांव हटे ई जनम बानी जा पूछे के पड़ी ना धनेहरा हैं धनेहरा गाँव कुछको बोल दो और पब्लिक के पता नहीं के धनेहरा कौन गाँव हो। रोड जा ठीक था उतना नहीं खेल लौकत लेकिन स्कॉर्पियो चमकत लौकत तारी सब ये रुआ सब जान सकतन जा धरौली चल जी ना हाल्ट पर। हाँ हिरी दादा का हो गई इधर ले ले कला से ना कला घुमा भाई गाड़ी घुमा आवा आगे ले आगे गाड़ी जो घुमा कॉलर भाई। से छोटका लेके ऊपर के टांगल चाहत रहे होंगे चल पसंद हो दुकान पर वो थोड़ा सा फ्रस्ट्रेटेड लगा था भाई क्या पूछियो जा हाल्ट पूछो जा हाल्ट वीर कुंवर सिंह हाट पूछा का हाल्ट पूछो जा हाल्ट पे कौन रास्ता चल जाई वीर कुंवर चल सिंह जाई हाट हां हाँ, हां उतर उधर के चल चल जाई जा। ठीक है बहुत बढ़िया धन्यवाद। अरे भाई तो दीवार कुल यार अरे मर गई उधर भाई ना उधर भाई दीवार करे के दूसरा बड़ा जाए यार भाई के करे करो का 2-3 फीट के तो होई 3 फीट के ब्रेकर 4 फीट मतलब तार हाथ में ब्रेक करे बाबू 3 फीट बोल लिए भाई हमारे से छोट बाटे 3 फीट या तब तू होई जैसे का कहला तब 2 फीट होई दादा क्या आधा तरह है ये दादा इसका आधा ब्रेकर था आधा ब्रेकर रहा हमारे ऊपर कैसे जाइए पैदल क्या ही रास्ता बा यार हाल्टा कितना दूर बा बोडा कौन वीर कुंवर सिंह हाल्ट ना ओके ओके बढ़िया से लॉक कर दियो ये और भाई के देखा था कि भाई अपन गाड़ी धो रहा है। खूबसूरती है हमारे यहाँ की दलाल न्यूज़ पे देखे ना भाई दलाल न्यूज़ दलाल लूज ना देखे लो तो का देखो तो कॉमेडी दलाल न्यूज़ में सर्च मारी हो आज ही बतू आज जा हमनी के पहिल के पे DALL बहुत सारा ये दल बता दी हमनी के। बहुत सारा प्यार मिलेला हमनी के पब्लिक से। तो गाइस हमनी के वीर कुंवर सिंह हाल्ट दिख रहल बा। एजा हमनी के अपन शूट बा एजा आज के। और शूट ये बा कि जादूगर पे एगो शूट बा गाइस। जादूगर पर कि जादूगर कैसे बेवकूफ बनावेला सब। ना जादूगर बेवकूफ अपन पेट खाती कुछ भी कर लो सब बेवकूफ ना बनावला ऊ है ई बात गलत बा। बेवकूफ हमर इन द सेंस करनी कि आदमी के सही में लाग जाला कि उ जादू हटे जादू रहेला जबकि वो हाथ के सफाई रहेला उ ना चीज। ना ई भरोसा कइले पड़न जी ई जानता रन के रस्सी से सांप बन जाला का इनकर भरोसा हो कि लोग बचपन में रस्सी के सांप ना बदला ये रात में रस्सी दे के डरा जलन के सांप माई चिड़ा लगलन 10 गो फूल घुमा देलन ओकरा बाद पता चलेला कि लई त रस्सी ह आदमी आ जलन तो एक बेरी तो चल भाई आगे चल आगे निकल भाई एक बेरी त ई एक गम बेरी अच्छी तो- अपन लपेटले रुवन ओही ले डरा गेलन क्या आई दादा गहुवन ना लपेटाई ई बा तो गलत बात है। एक बेरी तो सांप लौकल तो हम यूट्यूब पर सर्च मार देनी कि कैसे एकरा के धरल जाओ उतना देरी में सांपे भाग गुजर और ओकरा बाद इनकर बुझाना पाए फिर लइकन के फोन लगवलन सुन भाई अब हमरा के चाहिए कम से कम 2 लीटर अनार के जूस तब होने से आदमी हिल पाई आ 2 प्लेट कचौड़ी तू तो पल्सरो ले ज्यादा पिया ताड़ा तो ये तेरी इंजन हमनी के ना अब चलिए बोने ले दूर बना इनकर बुलेट के इंजन बा हो इंजन हमनी के पता ना भगवान कौन लगा देले मन माइलेज कम देले एनर्जी ज्यादा ले कंज्यूम करे ले
80 बरिस की उम्र पे बताओ अंग्रेजन के भगा दिलन, मतलब भगावे के बहुत कोशिश कैलन। एगो हाथ काट हाँ के यार 2 किलोमीटर चले में उनकर चेला सबके दर्द के बड़ा दूर बा। तो देखी जा ये वीर कुंवर सिंह हाल्ट पे हमनी के आगे बनी जा और एजा हमनी के तेजे हमनी के शूट करे वाले में गाइस। और बाद में हमनी के बात बताइब जाओ तनी तनी शूट उठ के तैयारी वारी कर लिहल जाओ, थोड़ा सा शूट के तैयारी चल रहा है। बताइबो अभी बतावा डेरा तंजा कोन तरले बतावा बताओ ले आना चलावे वाला एगो लड़का तो हम लोग गलती रास्ता बता देता। अरे भाई वो गांव के लड़का केहू का बुर्बक बना देला, गांव के लड़का अगर बहुत होशियार बना कहनी जा कि जाई नु ये वीर कुंवर सिंह हाल्ट पर, तो कहता ना जाई भैया। देख लो तो गाइस ऐजा के हमनी के अपन शूट जोन बा समाप्ति के घोषणा बटे और इहे रहला आज के शूट। लो एंड कर देला का। और ओरा सब बताई जा ये वीडियो कैसा लागता। हाँ बताइए जरूर। कहाँ बताए, किधर बताना है भाई आप लोगों को, किधर बताना है भाई? रोड पे? ये तो रोड पे भाई जहाँ वीडियो डलाई वैसे बताते यार हुआ सर। भाई तुम लोग तो यार मार्केट में हाफ पैंट में घूमता है भाई। अरे आज फुल पैंट पहन ले रही। हाफ पैंट यार, हाफ पैंट ऑल द कंफर्टेबल। इंग्लिश ना है भाई, इंग्लिश बोल रहा है क्या तू? ठीक बात। तो हमनी के बहुत सारा प्यार दी जा कि कैसे प्यार देना है भाई, कहाँ प्यार देना है तो बताओ। सपोर्ट वाला बटन पर दबाइए और 75 रुपया ऐड। बहुत देखा तनी कितना हमनी के मेहनत पड़ता, लेकिन कुछ मेहनत नहीं के, पूरा सब झूठ बोलता हूँ। पहला तो सुबह सुबह खाए पिए आ घर से बाहर रहलन सा ना तो तनकी रिलैक्स रहलन सा, तो घरे मजदूरी करे के पड़ल, वही से भागे के फेरा में रहलन सा घर से। घर तो इतना यार मतलब हई ले आवा हउल ले आवा है ना, चीनी ले आवो, साबुन ले आवो, तेल ले आवो, नीमक ले आवो, पहले पता चलल कि हई घट गइल। ओहो 5000 रुपये आवता। 5000 का क्या ले के बात करता भाई तो चल जाला है, दूसरों घरे चल जाला। ई दिन रात दोपहर सुबह शाम दूसरों घरे चल जाला। नहीं छोटा आदमी कहीं भी खाने को मिल जाए कहीं भी चला जाए। इनका ना घमंड ना रहला तनी को, जे बोला चल जाला। अगर तिलक के दिन फोन करबा के बार हमार तिलक बा तो उस दिन हम हाजिर बानी। तिलक ना जेकर जेकर गली में स्ट्रीट लाइट खराब भइल हो हाँ तो समझ जा के रात में आइल बड़ा लो। यही रहला। ई हम बोला फोर ले बड़ा ना यार, तू पुरान बात हो गई। तो गाइस ये हमनी के अब हमनी के एजा वीर कुंवर सिंह धरौली गांव में यह एगो शिकायत बा। आदमी सब बहुत बढ़िया बाड़े, लेकिन हौ जौन दतुन लगा के कहला सा कि ना जाई, ओकरा पे बहुत खीस पड़ता। ब्लॉग देखिए ओकरा के धो के पीटे के काम बा। पीटे के ना, हाँ पीटे के काम बा। दतुअन छीन लेवे के काम बा। बिहार खातिर गूगल मैप ठीक नहीं है हो, बिहार खातिर चचे वाला मैप ठीक बा। चाचा कौन रास्ता जाई? अरे गूगल मैप खुलले रही ना हाल्ट के, हाँ। तो हमनी के ओनिए कहीं पीछे ही घुमावत रहल। गूगल मैप मतलब का चाहत रहा भाई? गूगल मैप हाँ वही ना। इधर भाई क्या क्या प्रॉब्लम है गूगल मैप से? इधर आ, इधर बात कर, इधर बात कर भाई। अब ये वीडियो एडिट करबा का। तो गाइस अभी हमनी के अब हमनी के बक्सर अपन घरे जाता नहीं जा, घर का भेज तुम लोग तो हमनी के बहुत सारा प्यार दी जा। वीडियो के लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करी जा। हाँ ठीक भाई, ठीक कहता तो नहीं कह दी तो बहुत रही।